सोचके, एकासे जिया नू चीख़ा तुक्की, अगर अयंग गही परती निमा गे कीड़ा रई, तो इन्ना जमीन नन ती निंदा सिकायत अमके नना, और इन्ना हे आयो बाबा, अगर इन्ना होरमी पद्दा नू धरम दईगर, धरम बाबागर, समाज गही नलख ननोर, धरम गही डहरे एदोर, अगर अगुवाई हूँ ननोर, आर गे इन्ना होरमा इन्ना दव लेखे इन्ना संगी चिके, साथ चिके, काहे कि नम्है इन्ना चितरंजन दादासिन इन्ना 24 साल देश गही रक्षा ननर की बरचस, सेवा ननर की बरचस, और तंग्है समय पद्दा पद्दा, नन पद्दा नू, हर पद्दा नू, कालर की चाला आयो, सैती इन्ना चितरंजन दादासिन बाचा, हे बेटा इन्ना देश सेवा ननर की एकासे बरचय, बरचकय, अन्नेम इन्ना एंग्है निंग्है आदिवासी कुँड़ुख़ारिन एकासे देशन रक्षा ननर की बरचकय, अन्नेम इन्ना आदिवासी समाजन जगबआ बअर की आयो चाल चिच्चा, चाल चिच्चा एकासे, अन्नेम इन्ना चितरंजन दादस आयो बाबा एड़पा पल्ली अम्बर की इन्ना रोज दिन इन्ना उल्ला माख़ा इन्ना भने ख़ा इन्ना नलख नना लगदस, धर्मेस गही नलख नना लगदस। तो इन्ना नाम हूँ इन्ना चाला आयो, चेटो कैरो धरती ता चाला आयो, गोहरारोत, हे धर्मे बाबा, हे चाला आयो, इन्नन ती ई चेटो कैरो धरती नू, दव लेखा इन्ना, चेटो कैरो ता धरती ता चाला आयो, दव लेखा इन्ना चितरंजन दादस मइय्याँ किरपा ननके, और एन्नेम इन्ना धर्म अगुवा, ढेर सारा इन्ना ओन्दरके, और इन्ना एकअम संगठन नू रओर, एकअम ग्रुप नू रओर, लेकिन इन्ना होरमा इन्ना चितरंजन दादस लेखा खाली सरना समाज गही, सरना धरम गही नलख नन्ना चाही, और नेकन हूँ हिसगा पोटगा मल नन्ते हुए, होरमारिन दव लेखा इन्ना धरम गही इन्ना संदेशन तेंगोर, धरम डहरेन तेंगोर, एन्ने लेखा इन्ना नाम इन्ना आशीर्वाद चितरंजन दादस गे आशीष और दुआ ने चाला आयो धर्मेस ती। तो इन्ना पहान बाबस गही तंगदासिन, इन्ना नीन दव नंदिन एका, बअर की आशीर्वाद नेआ लगियस, आ बारी, चाला आयो, झंडा हेलते इन्ना मेंडरा हेलरा, आ झंडा हेलते तो मेंडरा लगिया, लेकिन आस गही, इसन इन्ना कांद नू इन्ना एथरा हेलरा चाला आयो। आस गही कांद नू धरम बिल्ली ता गाय लड़ा, और चाला आयो एथरा लगिया, आ बारी एन इन्ना, एन्ने ननर की ख़न्न मिंकी रहचन, और थोड़ा सा ओन नंजा लगिन, एका बारी चाला आयो एथरा, आ बारी एन एन्ने नंजन, मान इन्ना, अदी ख़ोख़न बाचकन, हे चाला, हे दादा, निंग्है मइय्याँ चाला आयो, एन्ने ईरकन इन्ना, बअर की, तो इन्ना दादस बाचस, हे मइय्याँ, नाम इन्ना सही नू इन्ना, भक्तन मन्ना नना लगदत, भक्त गही रस्ता नू, धर्मेस गही रस्ता नू, चाला आयो गही डहरे नू, काला लक्कर रअदत, बअर की इन्ना, दादस बाचस, अन्ने लेखा इन्ना माना लग्गी रई, से ले नमन इन्ना, भक्तन हूँ ननोत, तो नेकन हूँ लड़ताना गही कोशिश मल ननोत। अगर इन्ना नाम इन्ना दव डहरे नू कालोत, तो जरूर आयो नमन इन्ना सुख शांति चिओ। अगर होरमा इन्ना अपन अपन एड़पा नू बढ़िया से इन्ना सेवा पूजा ननके, नेखय मइय्याँ हूँ दुख मल बरो। अगर दुख बरआ हेलरो, तो इन्ना दादासिन फोन ननके, धरम अयंगन फोन ननके, और इन्ना भजन बिनती नन्ता के, जेतना कोहा कोहा रोग दुख रई, एकअम परेशान रई, आद हूँ इन्ना तरकुटी मनो कालो, एंगा इन्ना शक्ति मल चिचकी रई चाला आयो, ना भक्ति मल चिचकी रई, लेकिन इन्ना चितरंजन दादस गही अगुवाई तरु, अब आस गही तिंका डहरी तरु, इन्ना बखार पद्दा नू काइल प्रोग्राम मंजा, आद बाचा हे दई, नीन तो इन्ना, एन तो इन्ना, एन्दरा नू बल्ला लगे, लेकिन इन्ना, एंग्है एड़पा नू, एंग्है दई गही चाइर पुतुल इन्ना, अम्मे एरबिया केरा बआ की बाचा इन्ना, अन्ने दिल्ली नू रई एंग्है दई बआ की बाचा, लेकिन एन बाचन हे मइय्याँ, इन्ना एन तो एंगा गे शक्ति भक्ति एन्दरा हूँ मल चिचकी रई, झाड़ा फूँका गे मल चिचकी ना, और उपास पियास हूँ नना गे मल चिचकी रई, एन्दरा नू मल ईदकी रई, अगर निंग्है इन्ना, एम्है मइय्याँ विश्वास रई, तो मानिम इन्ना नीन, एम्है मइय्याँ ने विश्वास ननके, एन इन्ना अनादि प्रार्थना ननोन, इन्ना प्रवचन कंडोन, इन्ना दादस गही तिंका प्रवचन एन, बअर की इन्ना, एन आ मइय्याँ बाचन, और तीन ठो भजन इन्ना, जिया नू इन्ना कोरना लेखा इन्ना भजन पाड़ोन, अदिन मेनके, और आ इन्ना प्रवचन खंडोन, आ प्रवचन नू चाला आयो ती बाचन, हे माते धरती ता चाला आयो मानिम इन्ना सच्चाई गही रअदी, होले इन्ना एन प्रार्थना प्रवचन ननोन, और भजन बिनती ननोन, आ प्रवचन ओन्टे ओन्टे शब्द नू इन्ना नीन शक्ति चिके, निंग्है शक्ति चिके, और एंगा गे जस जबान चिके, लूर बुद्धि शक्ति तो मल चिचकी रअदी, लेकिन मानिम इन्ना ई अनादि प्रार्थना पर बच्चा नीन हनी शक्ति चिके, किरण मइया गे एड़पा पल्ली नू सुख शांति रआ गे, अदिगे घर परिवार इन्ना सुख शांति रआ गे, बअर की, और अदिगे इन्ना सवारी के माध्यम तुरु, अदिगे बइयन हूँ कोलके, और होरमिन इन्ना तेंगके, और एकअम जुन्ती इन्ना शैतानी शक्ति बरओ अदिन हूँ रोकके, और कभी इन्ना सपना की भावना के रूप नू बरओ अदिन हूँ रोकके, और तेंगय अदिन, ए बेटी इन्ना गलत चीज बरआ लगी, बअर की इन्ना तेंगय, और अदिन बइयन कोल्लय, बअर की इन्ना प्रवचन खंडियन एकासे, अन्ने इन्ना मइया गही 3 दिन इन्ना प्रवचन खंडियन चिच्चन, औंदन दिन इन्ना ठीक मंजा, एन बाचन चितरंजन दादासिन, हे दादा, खाली एन प्रवचन भर नंजकन, एन्दरो मल नंजकन, और बादन बिनती नंजकन, हे मइया, अन्नेम नमा गे नलख नन्ना रई, और ई इन्ना सत गही, इन्ना धर्मेस गही डहरे नू कालो, चाला आयो गही डहरे नू, और ई सत डहरे नू कालो, तो कभी इन्ना मल महने, नमन चाला आयो एड़ो बेड़ो ननो, बअर की, ई सब इन्ना, एंग्है इन्ना प्रार्थना प्रवचन, इन्ना भजन बिनती गने, इन्ना चितरंजन दादास गही तिंका गने, और एन इन्ना मादे पद्दा नू अगुवाई नना लगदम, और एंग्है पाँच छौ ठो इन्ना धर्म आयो गा रअनय, आर हूँ इन्ना दव लेखे इन्ना, एकसानुम इन्ना काना रई, तो इन्ना ख़ोख़ा मल किरनय धर्म नलख इन्ना परदा गे। तो एन्ने लेखा इन्ना आयो गही शक्ति और भक्ति रई, और ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, ई एन्ने इन्ना पुनः संगठन मल बंचकी रई, इन्ना आयो इन्ना सपना चिच्चा, और इन्ना आवाज चिआ लेरा, खेत्ता नू गुंजा लेरा, हे चितरंजन उराँव, जब देश सेवा ननर की बरआ लगदय, बरचका एका एड़पा नू, अन्नेम इन्ना समाज गही नलख नना लगदय, एन्नेम नलख नन्ना मल्ला निंगा गे, नीन इन्ना ई नामे तुरु इन्ना नीन समाज गही नलख नना, हुरमी पद्दा नू इन्ना बैनर गही माध्यम तुरु इन्ना हुरमी पद्दा नू सुख शांति चिओन, और इन्ना धर्म कत्थन और धर्म डहरे नू एदोन, और हुरमी पद्दा नू धर्म बिल्ली दगोन, बअर की आयो इन्ना सपना चिच्चा, और आवाज चिच्चा, औंगे गे इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही नामे उइतारकी रई। तो हे एंग्है आयो बाबा, अगर एकअम संगठन रओ, धर्म गुसन काल के, और दव लेखे इन्ना भजन बिनती ननके, और होरमर ती दव लेखा मेल प्रेम रअके, कभी इन्ना अदिन शिकायत, इदिन शिकायत कभी इन्ना ते अमके नना, और दव लेखा इन्ना धर्म गही डहरे नू एका गे, और धर्म कत्थन मेना गे, एन्नेम सभा नू बरओत, और ई सभा इन्ना बार बार मना लगी, नम्है सरना समाजन इन्ना परदआ गे। सब नम्है सरना समाज बहुत ख़ोख़ा बंचकी किरकी रई, से इन्ना चाला आयो इन्ना, पुष्पा आयो, और मंगरा बाबस इन्ना, ईर इन्ना कोहाँ कोहाँ आलर इन्ना पैसन बचाबअनर, लेकिन ईर इन्ना एकले इन्ना प्रोग्राम नंजका रअनर। तो ईर गही नामे तुरु दव लेखे इन्ना धर्मेस ती नाम इन्ना बिनती ननोत और अर्जी ननोत, हे चाला आयो, ईर गे एड़पा नू दव लेखे इन्ना रुपया कौड़ी अन्न धन सास बराते दव लेखे इन्ना चिके और चिते रअके, ख़ल्ल उखड़ी नू जमीन जगह नू हुरमी गे इन्ना दव लेखे इन्ना एरके आयो और हुरमी गे सास बराते चिके, बअर की इन्ना ना होरआरो जिया नू और नम्है इन्ना चितरंजन दादस गे एन्नेम संगे चिते रओ और हुरमी उल्ला इन्ना नाम इन्ना चाला आयो धर्मेस ती इन्ना आवाज ननोत, हे चाला आयो, इन्ना नम्है चितरंजन दादस गही साथ साथ में इन्ना बिरसा दादस गही नलख नना लगदय। मंगू दादस इन्ना उल्ला माख़ा चौबीसों घंटा इन्ना संगे चिआ लगदय। और ईर गही नामे तुरु हूँ नाम धर्मेस ती आवाज ननोत, हे चाला आयो, हे धर्मे, हे धरती आयो, इन्ना नम्है इन्ना धर्म भाईगर, इन्ना देश सेवा ननर की बरचा 24 साल, अन्नेम इन्ना समाज गही नलख नना लगनर, ईर मइय्याँ डहरे नू रओर, डहरे नू संगे चिके, ऊखा नू रओर, ऊखा नू धर्म गही बिल्ली दगके, और दव लेखा ईर मइय्याँ इन्ना समर्पित मनके काल के, इन्ना एकअम जुन्ती, एकअम जुन्ती इन्ना तीर बलवाई इन्ना एकअम इन्ना हनी चलरो, अदिन हूँ रोकके, बअर की नीम इन्ना प्रार्थना नने, और इन्ना अगर नाम एन्ने अगुवा नम्है दे बरओ तो नम्है समाज परदाना, और इन्ना बढ़ना ती ने हूँ रोका पोल्लो, तो एन इन्ना बअर की एंग्है बातन अंत नने।